नवरात्र के आगमन हो गइल बा। जगह जगह पर पंडाल धराइल बा। मैया सबके घर आ गइल बड़ी। कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहता नहीं कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी। आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे, का कहता रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर? अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा खावा खड़ा भइल गौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा खावा खड़ा भइल गौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी तो भैया कहलन है कि का हो। तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेल कम करहो बेल कम करहो अइली क के सेरावा सवारी स्वागतम करहो। अइली क के सेरावा सवारी स्वागतम करहो। ए मास्टर हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी नीमिया। कोयल पंजाब व्यास। अरे जिया ब्यास। झूमेली झूम झूम हरी हरी नीमिया। ताही पया गइले सात बहेलिया। बहेला पुरवा झूमेला पतैया। बहेला पुरवा झूमेला पतैया। झूलेली हो झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी। एगो बात बताओ ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला? नहीं क्या जानती सब जानता ने दिया ढक्कन गाय ए ऐसा ना चलता गा के बताओ। पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी गा। सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। देखा ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुँह चोंगा लेखा बना के कहते रही सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा हमनी के का लेवे देवे के बा आवा। अरे खा जा ब्यास। अखिल सिखे सारी पकृपा महतारी बनैले हो रही हाना। तो जैसे अढ़ौलवा अपनैलू वैसे अपनैले हो रही हाना। तो जैसे अढ़ौलवा अपनैलू वैसे अपनैले हो रही हाना। श्याम आकाश आ विवेक जी पकिरपा
बनैले हो रही है ना। सुंदर म्यूजिक बनावा जैसे अढ़ौलवा अपनहिलु वैसे अपनैले हो रही है ना। जैसे अढ़ौलवा अपनहिलु वैसे अपनैले हो रही है ना। छूट का तना मिलल।